एगो बिया ऐसन पगली हो जवन हमारा पमरेले। हाँ तो भैया लोग इहे हम गानावा सुन के एगो पगली से प्यार कर ले हनी। बाकी का बताइए भाई, वो हमारा पर मरे ले ना, खाली हमारा से लड़े ले। अगर एक दिन हम रिचार्ज ना करावे नू, अरे बाप रे बाप, का गजब के लड़े लेनू। लड़ला से फुर्सत मिली तब न हमारा पे मोरी। ई पगली अपना प्यार में हमार सारा बगली खाली कर देले बिया। अगर हफ्ता में एक दू हाली ओकर शॉपिंग ना करावे नीनू, हाल चाल तो दूर एकदम हाई पावर हो के लड़ते रहेले। ई तो हलो के कैसन गर्लफ्रेंड बाड़ी सन ये भैया, जौन मरेली सन। एगो हमरे लगे पता ना एक पीस बिया, ऊ तो मरल दूर खाली लड़बे करेले। ई दिल जानी रखला के कौनो फायदा नइखे, तारवा खाली हानिए होला। औरी का बताइए भैया लोग, हमारा से अभागा के हुबा रिचार्ज करावे नी हम, हमारे लगे मुस्कोइल करेले। बताई सब है, ई तो एकदम गलती न होता। ओकरा से प्यार क के हम तो बेकार हो गईनी, लागता अब तो ई पगली पूरा ठगली।